संगवारी हो, आज मैं आप मन ला ये बताए बर आए हूँ कि एक अपन छत्तीसगढ़ी एल्बम सॉन्ग रिलीज होए बर जावत हे 6 अप्रैल के, जेकर नाम हरे आशिकी। ये हा देहाती मिक्स यूट्यूब चैनल म अवइया हे। और संगवारी हो, एकर concept, story, screen play, direction Rajendra बालक जी न ह करे हे। और साथ ही साथ मैं आप मन ला बता दूं कि राजेंद्र बालक जी के डायरेक्शन म बने रहिस हे तोर बिन, जेन ह आमरा म्यूजिक में डले हे। और साथ ही साथ एक और एडीएम प्रोडक्शन म डले हे, जेकर नाम हे मया नी लागे तोला। और एमन फाइव फ्रेंड्स म कुछ कुछ बनाते रहिथे वीडियो एल्बम, और साथ ही साथ कॉमेडी वीडियो कई ठो एमन बना चुके हैं, और साथ ही साथ एमन लगातार कुछ न कुछ काम करते रहिथे। तो संगवारी हो, आप मन 6 अप्रैल के देखे बर झन भुलइहो आशिकी। जय जोहार।